मैया, यानी ये भोतां तै। एक गाना था मेरा, तेरी फोटो छपवा दूंगा 100-100 के नोटां। बणवा दे सरकार मेरी मैया, मेरी मैया। ना, ना, ठीक। बणवा दे सरकार मेरी मैया, मेरी मैया, घणिए वोटां तै। तेरी फोटो छपवा दूंगा मैं 100-100 के नोटां पे। दोस्तों, जब सिस्टम में खराबी आवे ना, तो दर्द होता है। मेरे इतने भाई बेरोजगार खड़े, हम जगराता भी करावां, सारी रात जागां भी, इनका रोजगार ना मिले तो दर्द उठता है। इसलिए मैं कहता हूं, अरे अपना दीन ईमान बेच के, अपनी आन और शान बेच के, जमींदार तेरी फसल बेचे ना, ये नेता हिंदुस्तान बेच गए। अरे किसे का असली बिक्या कोन्या, कई नकली सामान बेच गए। अरे झूठा साचा टेक के माथा, मुल्ले कई कुरान बेच गए। अरे कृष्ण नै बेरा पाट्या ना, बाबे गीता ज्ञान बेच गए। अर रेहड़ी आले की बिकी ना सब्जी, निर्मल बाबा भगवान बेच गए। अरे तुम सुनने क्यूकर लाग रहे हो पाछे? तुम पीछे से सुनते हो? देखा हो बाबा निर्मल, मतलब समोसे, चटनी, कच्छे, गोलगप्पे, बटुए, उनका ब्रांड एम्बेसडर है वो। बाबा जी, शादी नहीं हो रही बाबा जी। भैया, गोलगप्पे क्यों आ रहे हैं? मतलब, इसका मतलब तो गोलगप्पे की रेहड़ी आले के तो 20-20 ब्याह होते होंगे। बाबा जी, घर में कलह रहती है, समोसे कब खाए थे? बोले जी, समोसे पिछले महीने। लाल चटनी के साथ खाए थे कि हरी चटनी के साथ खाए थे? के बाबा जी, लाल चटनी के साथ। हरी के साथ खाओ, कृपा वहीं अटकी पड़ी। अरे हरामखोर, ऐसे कैसे लोग हैं? एक और बाबा फंसा है, हाँ, उसका नाम तो याद, फलाहारी बाबा फंस गया आज, फंस गया ना? कितना मोटा सूर बरगा, मन्ने लगा सारे देश के फल वो ही खावै था। और ये सारे एक के काम में क्यों फंसे हैं? क्योंकि इननै कोई और काम ए नहीं है। म्हारा बेरोजगार सारे दिन खेतां में लागे रहे, और तम हरामखोर हो, ये काम करते हो। इनके रैपटे मरवाओ, ये फल मिलने लाग रहे हैं, इनने बड़े मजे लूटे हैं। एक और फंसा हमारा सिरसा आला बाबा, जेल में है, बेबी रेल में है बेचारी, किधर नेपाल किधर। इन बाबा के चक्कर में मत रहा करो। एक हमारा बाबा रामपाल था रोहतक वाला, वो भी ज्ञान दिया करता, बंदी छोड़ भक्ति मुक्ति ट्रस्ट। जब उसका रोला होया ना, उड़े था वो। एक पत्रकार कै दे बट्टा मट, दे बट्टा मट, पुलिसिया पीटण लाग रहा। मैं बोला, "अरे तू इसने क्यां तै पीटे है?" न्यू बोला, "भाई साहब, भीतर ते डेरे में तो गोली चलाण लाग रहे हैं, बाहर ने तो आंसू गैस के गोले पड़ण लाग रहे हैं, हम दे लट्ठां, दे लट्ठां हो रहे यार ये समाजियां गेल्यां। और यो मेरे हलक में यो माइक देके न्यू बोला, कैसा महसूस कर रहे हो?" वो बोला, "साले ने न्यू बताऊंगा मैं किसा महसूस कर रहा।" इन बाबां ने सिर खा लिया यार। रेहड़ी आले की बिकी ना सब्जी, निर्मल बन। म्हारे बाबा रामदेव बढ़िया है ना, बढ़िया रामदेव, वो एक नंबर का आदमी। अच्छा ठीक सै, भूंडा बता दूं। अच्छा तू बीड़ी तो ला ले, एक मन्ने भी दे दे। हाँ, हाँ। और 22 की मत पिया कर, 22 की बीड़ी पीनी है, राजदूत का चलानिया दुख पाया कर। एक न्यू बोला दोस्त मेरा, न्यू बोला, "रामदेव पे केस करूंगा।" मैं कहा, "क्यों भाई, वो तो बढ़िया बाबा है।" न्यू बोला, "उसने मेरा दादा मार दिया।" मैं कहा, "दादा कैसे मार दिया?" न्यू बोला, "तड़के तड़के 4 बजे उठा मेरा दादा, टीवी खोला, रामदेव आ रहा था उसका चैनल पर।" फिर न्यू बोला, "रामदेव बोला, लंबा लो, उन्हें ले लिया।" मैं कहा, "फिर क्या हुआ?" न्यू बोला, "फिर लाइट चली गई।" न्यू बोला, "इतना लाइट आई, इतना दादा चला गया।" घणा लांबा ले गया भाई, इसमें रामदेव की। भाई, ताली मारनी है तो खुल के मार दो एक बार सारे इकट्ठे, क्योंकि कलाकार की बात पे ताली मारने का जी करे और ना ताली मारे ना, तो अगले जन्म में घर घर जाके ताली मार पाते। देख, अपना जन्म सुधारो। बणवा दे सरकार मेरी मैया, मेरी मैया, घणिए वोटां तै। और ये जो नेता है ना, पांचवी पांचवी पास एमएलए मंत्री बन गए। वो एक नेता मंत्री बन गया और पहले दौरे में विदेश का दौरा, ऑस्ट्रेलिया का। इब वो तो झोटा बग्गी में बैठ रहा सारी उम्र, वो जहाज में बैठ गया। वो जहाज रनवे पे दौड़ता है ना, उड़ने से पहले दौड़ता है। उन्नै कूणी मारी साइड आले के, जब 1 मिनट हो गए। न्यू बोला, "भाई साहब, बात तो उड़ के जाण की होती है, रोड रोड ले जाण लाग रहे हैं।" उन्नै मूर्ख नै न्यू ही नहीं बेरा। वो बोला, "भाई साहब, अब ये दौड़ेगा, उसके बाद उड़ेगा, आप शांति से।" बोला, "हाँ रे, उड़ गया रे। देखो, माणस भी मकोड़े दिखे हैं।" बोला, "भाई साहब, ये मकोड़ा है, बूढ़ा ना है।" किसे किसे लोग हैं, मतलब रंगीली दुनिया में फंस रहे हैं आप। भारत रंगीनियों का शहर है। किते तो बेचारे धोती धोती मार रहे हैं, किते बोथे बांध रहे, किते बोथा ए कोन्या, कच्छे कच्छे में चल रहे हैं। एंडी देश है यो, हर 3 महीने पाछै एक बाबा पकड़्या जा। सही काम हो रहा है। अच्छा, पुलिस भी राजी है। न्यू बोला, "बाबा के लात मारते आना बहुत स्वाद आओ, पहले, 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 पहले बनवा दे।" ये तो ना, तुम चुटकुले के चक्कर में बैठे हो लगे। चुटकुले जितने मर्जी सुना दूंगा मैं, तुम टेंशन ना लो। बस तुम्हारे मुंह पे हंसी। देखो मित्रों, आप लोग, अगर मैं आज रात को आपको 1-2 घंटा हंसा के चला गया, ओशो कहते हैं कि जब आप हंसते हो तो भगवान की इबादत कर रहे हो, भगवान की पूजा कर रहे हो, भगवान की प्रार्थना कर रहे हो, लेकिन जब आप किसी को हंसाते हो तो भगवान आपके लिए प्रार्थना करता है। तो इसलिए हमारा तो काम ये है, हमारा काम है कि आप हंसो, आप राजी रहो, आप खुश रहो, क्योंकि जब खुश रहोगे तो हार्ट अटैक नहीं हो, बीपी नहीं हो। एक मेरे दोस्त का हार्ट अटैक हो गया, मैं उन्हें गुड़गांव में उसका ऑपरेशन कराने गया, बोले बाईपास आड़े ते लेकर आड़े घेरेंगे नस। और उस हार्ट के बहुत बड़े अस्पताल के आगे बहुत बड़ा दिल छपा हुआ था और उस पर लिखा हुआ था एक बात, क्या लिखा हुआ था कि हंस लेते मिल बैठ दिल खोल के अगर यारों के साथ, तो हमें ये खोलना ना पड़ता औजारों के साथ। ये पड़वाया अंडा इसने हंस लेता तो। हरियाणे का आदमी पेट पाड़ के हंसेगा 15 मिनट तक, सब काम ठीक हो जाएगा। और शहर में इतने मोटे मोटे पेट लेके और रोटी खाए पाछे तीन गोली लेंगे, खाने तै पहले तीन गोली लेंगे और फिर भी जो कहेंगे, "यार गैस है, बाई है।" उनका जीना के है यार? जब से गैस आई तब से गैस आई। इसलिए मेरा गाना मैंने गाया था, सेक्टर वाली कोठी में मेरा नहीं लागता जी। बनवा दे सरकार मेरी वो मैया घणी है वोटां तै, तेरी फोटो छपवा दूंगा मैं 100-100 के नोटां तै। बनवा दे सरकार। देखो मंदर, मैं यहाँ कितनी भी दे रहा हूँ। दुष्यंत कुमार ने कहा था, कैसे कैसे मंजर सामने आने लगे हैं, गाते गाते लोग चिल्लाने लगे हैं, अब तो बदल दो इस तालाब का पानी, खिले फूल भी मुरझाने लगे हैं। मेरा यहाँ ये काम नहीं है कि मैं आपको भा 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 हाथ खाओ। मैं कोई मास्टर थोड़ा हूँ पहली क्लास का। आपने ठाणे हो तो ठा दियो ना, मत ठाई दियो। आपां कौन से पाकिस्तान के बॉर्डर पे खड़े हैं? स्वाद लो। बनवा दे सरकार हो मैया। बनवा दे सरकार हो मैया। यम्मा, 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 ये खूबसूरत समा। ये खूबसूरत समा। बस आज की रात है जिंदगी, कल हम कहाँ तुम कहाँ। आज की रात है जिंदगी, कल हम कहाँ तुम कहाँ। कविता हंस, कविता हंस, कविता हंस बोल वे, बोल वे। भाई, बड़ा धन्यवाद है आपने। बिल्कुल, पता है क्या है, 2000 का नोट बेशक आ गया, उससे प्यार नहीं होया भाई साहब, जायज बात है ना। मतलब, जब शुरू शुरू में नोटबंदी हुई ना, मैं चार नोट 2-2 हजार के ले आया। तड़के मेरी घरआली आंटी मुंह फुलाए न्यू खड़ी पाई, न्यू मारनी झोटड़ी की तरियां देखे मेरी को। मैं बोला, "क्या रे देखे है?" न्यू बोली, "लॉटरी भी खेलण लग गया।" मखा, "लॉटरी कद खेली?" न्यू बोली, "को तेरी गोज में चार टिकट पाई थी लॉटरी की, मन्नै तो पाड़ के बगा दिया।" अरे मखा, "भागवान, 8000 रुपये का नाश कर दिया।" अर वो म्हारा रोहतक में एक मैनेजर धोरै एक ताऊ खड़्या 3 घंटे का, न्यू बोला, "भाई साहब," बारी आई, न्यू बोला, "भाई साहब, नोट बदलवाने हैं।" बोला, "नोट तो बदल दूंगा," मैनेजर बोला, "ताऊ, नोट तो बदल दूंगा, लेकिन एक काम करना पड़ेगा।" बोला, "के?" बोला, "स्याही लानी पड़ेगी।" न्यू बोला, "भाई, तू नोट बदल दे, 3 घंटे खड़ा, चाहे ताता चिमटा ला दे भाई मेरे।" बनवा दे सरकार मेरी मैया, बनवा दे सरकार मेरी मैया। कदी हंस बोल दे, ना जिंद साडी रोल दे। कदी हंस बोल घणी वोटां तै। बनवा दे सरकार मेरी मैया, बनवा दे सरकार मेरी मैया। घणी वोटां तै, घणी वोटां तै। तेरी फोटो छपवा दूंगा मैं 100-100 के नोटां में हो। फोटो छपवा दूंगा मैं 100-100 के नोटां में हो। तेरी फोटो छपवा दूंगा मैं 100-100 के नोटां में। सुथरा सा घर बार बना दे, बत्ती आली कार दिवा दे मैया। सुथरा सा घर बार दिवा दे, बत्ती आली कार दिवा दे मैया। बत्ती आली कार दिवा दे मैया, बत्ती आली कार दिवा दे। मीठा मीठा गाएंगे। मेरा पेंडा छूट जागा मैया, पेंडा छूट जागा मैया। मेरा पेंडा छूट जागा मैया, पेंडा छूट जागा मैया। इन बुक्की सोट्यां तै। तेरी फोटो, ओ तेरी फोटो को सीने से यार, तेरी फोटो को मैया, तेरी फोटो छपवा दूंगा मैं 100-100 के नोटां पे। फोटो छपवा दूंगा मैं 100-100 के नोटां पे। तेरी फोटो छपवा दूंगा मैं 100-100 के नोटां पे। तेरी छपवा दूंगा मैं 100-100 के नोटां पे। जिंदगी मर बना ठोकर खाई, भरम में सारी उम्र गवाई मैया। भरम सारी उम्र गवाई, भरम सारी उम्र गवाई। मरहम लगा के सिंदर की तू, मरहम लगा के सिंदर की तू, गहरी चोटां पे तेरी फोटो, तेरी फोटो छपवा दूंगा मैं 100-100 के नोटां पे। छपवा दूंगा मैं 100-100 के नोटां पे। और तेरी फोटो छपवा दूंगा मैं 100-100 के नोटां पे। आ जाओ। म्यूजिक बहुत कान पका देगा इनके, है ना? शाम से यही सुन रहे हो कि भा, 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 धोड़, धोड़, धोड़। शुक्र है वे झांकी नहीं आई। जागरणां में झांकी होती है, बहुत बढ़िया। राजकुमार भाई साहब, झांकी में काली माता आओगी, बजरंग बली आओगा, है ना? एक व्हाट्सएप पे देखा, एक बजरंग बली क्रेन पे जय श्री राम और धैड़ पड़े, मजा आ गया। सीधे को खुद बना रहा था। केले खाओ। रामलीला देख के आया था काल मैं, रामलीला में चीफ गेस्ट बना दिया, तो मैं पर्दे के पीछे चला गया। सीता और रावण दोनों बीड़ी पीने वाले बैठे हुए। कर दे खत्म जिंदगी का सारा झगड़ा, फाइव स्टार होटल बना दे मैया तगड़ा। फाइव स्टार होटल बना दे मैया तगड़ा, फाइव स्टार होटल बना दे मैया तगड़ा। कर दे खत्म जिंदगी का सारा झगड़ा, फाइव स्टार होटल बना दे मैया तगड़ा। फाइव स्टार होटल बना दे मैया तगड़ा, फाइव स्टार होटल बना दे मैया तगड़ा। पूरे चाइनीज फूड मैं खाऊं, चाइनीज फूड मैं खाऊं। इब छक लिया वोटां पे तेरी फोटो, तेरी फोटो छपवा दूंगा मैं 100-100 के नोटां पे। फोटो छपवा दूंगा मैं 100-100 के नोटां पे। और तेरी फोटो छपवा दूंगा मैं 100-100 के नोटां पे। फोटो छपवा दूंगा मैं। आपने बहुत घनघोर तालियां बजाई इस गाने में, बहुत बहुत धन्यवाद आपका। आपका अगला जन्म बहुत सफल होगा इस हिसाब से। चलिए, अच्छा लग रहा है आप परिवार का।